फिल्म आ रहिस हे यादव जी के मधु जी। और यादव जी जो है वो हमर सामने बगल में बैठे हुए, मोला ये बात थोड़ा पहले बोलना रहिस हे, लेकिन चूंकि वो जो रोल रहिस हे सर आपके और जो वहाँ वाले रोल रहिस हे, वो दोनों में कैसे डिफरेंस देखत हो? क्योंकि वो एक साउथ इंडियन कैरेक्टर रहिस हे और एक कैरेक्टर एक छत्तीसगढ़ी आदमी जो अपन नौकरी से सेवानिवृत्त हो चुके हैं, घर में रहिथे, ओकर एक अलग फैमिली है, ओकर कुछ किस्सा के बारे में बतावा, कैसे रोल ला प्रिपेयर करे हो आप मन? हाँ, देखो, वो जिन बीए फाइनल ईयर के रोल रहिस हे, वो एक सेटल रोल रहिस हे, एक साउथ इंडियन आदमी छत्तीसगढ़ में आ गे हे, है ना? तो ओखर जॉनर अलग रहिस हे। और यादव जी के मधु जी में जो यादव जी के कैरेक्टर है, वो पोट्ट छत्तीसगढ़िया है। हाँ। मतलब बिलासपुरिया है, बिलासपुरिया। ठीक है, हमर छत्तीसगढ़ के बिलासपुर के बिलासपुरिया है। तो वो अपन आप में अंदर से बहुत चुहलबाज आदमी है। और वो बुजुर्ग जरूर है, रिटायर हो चुके हैं, पर वो बचपना है अंदर, है ना? शादी नहीं करे है, तो शादी नहीं करे है तो दुनिया ला देखे के अलग तरह के नजरिया है ओखर। और वो मज़ेदार कैरेक्टर रहिस हे। ओखर प्रिपरेशन में जिन ये फिल्म के डायरेक्टर है आदिल, वो बहुत सपोर्ट करिस हे। वो पूरा ड्रॉ करिस हे कैरेक्टर कि सर, मेरे को ये, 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 ये चाहिए है, ये दिखना चाहिए यादव जी में। और हमन ओला प्रिपेयर करे हन, वर्कशॉप करे हन।